एक कविता है पंडित जी की, जब चंद्रगुप्त जा है, जब उसकी भावज कहे सै। चंद्रगुप्त हम भूखे खुशबोई के। चंद्रगुप्त हम भूखे तेरी खुशबोई के। आड़ै खामखा खुशबोई कह दी, तेरी खुशबोई के। क्योंकि जीव केवल ज्ञान का भूखा है और बुद्धि ज्ञान की भूखी है। आड़ै माध्यम को देखा हम, और माध्यम को देख के कुछ भी कह दिया। चंद्रगुप्त भूखी खुशबोई के, बता के मतलब होया? चंद्रगुप्त हम भूखी तेरी खुशबोई के, और जा सै तै कदे आवेगा जाए रोई के। बहुत पंडित जी ने तक अपनी तरफ से जो सै ना कुछ बातें और कही थी। जी। देख कितना अंतर है। चंद्रगुप्त हम भूखी तेरी खुशबोई के, जी। और जा सै तै कदे आवेगा जाए रोई के। भाई जा तो सै। यानी ज्ञान को छोड़ करके, अपने आनंद को छोड़ करके संसार का आनंद लेना चाह्या, और फिर अपने आनंद में, अपने स्वरूप में कद स्थित होगा? जी। और फिर टेक में, कली में के बताया? बड़े बड़े सेठ बिगड़ जा सैं मेरे टोटे और घाट्यां के मां। और चाल गिणा दूं एक नहीं, देखे विपत पड़ी साठ्यां के मां। तनै आ जाए नींद कांट्यां में, कामल लोई के। जा सै तो कदे आओगा जाए रोई के। और फिर दूसरी कली में जी। तो सुनी थी तेरे जाण की, सुण सुण के धरती, जब ते तेरे जाण की सुण सुण के धरती पट ली, और माप तोल के देख लिए। पहले नहीं, देख, जब ते तेरे जाण की सुणी, जब ते तेरे जाण की सुण सुण के धरती पट ली, और माप तोल के देख लिए, भर एक सूत रंज में घट ली। और मेरी नींद उछट ली, रात नै मैं सोई के। जा सै तो कदे आओगा जाई रोई के। जी। देख भाई, इसका वर्णन तो पंडित जी ने तो जो सै ना, इशारा करके न संसार में एक घटा रखी है। हाँ जी, हाँ जी। परमार्थ में। जी। इस संसार के बखेड़े में फंस के, विषय वासना में फंस के, और इसके सारे चैन खत्म हो गए। कितने मर्म की बातें हैं, अगर इनका खुलासा करया जाए। जी। और फिर धी बेटी नै के लिए, धी बेटी नै लेण देण की, धी बेटी नै के लिए दिए बिन सरया करै। धी बेटी नै लिए दिए बिन के सरया करै। देवर नणद हंसते खेलते, हंसते खेलते फिरया करै। अर करया करै सैं लाड नणद नणदोई के। जा सै तो कदे आओगा जाई रोई के। और कहे लखमी चंद, बड़े बड़े सेठ बिगड़ जा सैं इन टोटे और घाट्यां के मां। नहीं, ये तो पहले आली जी। हैं? कहे लखमी चंद फेर जी लागे एक न घड़ी। कहे लखमी चंद फेर जी लागे ना एक घड़ी। अच्छा, अच्छा। कहे लखमी चंद तेरे बिना मेरे जी लागे ना एक घड़ी। और कहे लखमी चंद तेरे बिना फिर जी लागे ना एक घड़ी। और तनै मोती करके राखूं हार के बीच लड़ी। और सांझ पड़ी घरां आ जा, न्यू ना? जी। सांझ पड़ी घरां आ जा, चीज वा खोई के। जा सै तो कदे आवेगा जाए रोई के। ये भी इसमें सुनो, पहली कली। दोबारा करूँ मैं जी। बड़े बड़े सेठ बिगड़ गए टोटी घाट्या में। अच्छा। बिपता पड़ी गिणा दूं 360 में। या पहली कली है। मैं अब दोबारा बताऊं हूँ या, जो करिया गाई और लिखी गई है। हाँ, ये तो न्यू अपनी तरफ से लिख रखी। आजा नींद काट्या में कांबळ लोई के, जा सै तै कद आवेगा जाई रोई के। जब तै सुणी सै तेरे जाण की धरती सी फटगी। धरती सी? हाँ। सी। जी। यानी पाटी नहीं। पाटी नहीं। चाहे माप के देख लिए, एक सूत रंज में घटगी। म्हारी नींद उचटगी, बता रात नै सोई के। जा सै तै कद आवेगा जाई रोई के। धी बेटी नै के लिए दिए बिन सरया करै। देवर नणंद हंसे खेलते खाते फिरया करै। करया करै सैं रे लाड नणंद नंदोई के। जा सै तै कद आवेगा जाई रोई के। कह लख्मी चंद फेर जी लागे ना एक घड़ी। हाँ, कह लख्मी चंद तेरे बिना। फेर का के सवाल? हाँ, इसमें जो व्यवहार में मैं वो बताऊं जी। कह लख्मी चंद फेर जी लागे ना एक घड़ी, तनै मोती करके राखूं ज्यूं हार में लड़ी। दोनों बात कह। उड़ै तो अगली लाइन में तनै बता दिया तन्नै। यानी अगली लाइन में न्यू दिखा, बस तेरे बिना जी भी ना लगता। कह लख्मी चंद तेरे बिना फिर जी लागे ना एक घड़ी। और तनै मोती करके राखूं हार के बीच लड़ी। और सांझ पड़ी घरां आ जा चीज वा खोई के। तो भाई पूरी एक एक अक्षर में बिगड़ जाती है बात। ये जो तीसरी कली है जी इसकी, धी बेटी नै के लिए दिए बिन। धी बेटी तै तो दिया जा है, लिया थोड़ा जा है। धी बेटी नै के लिए दिए बिन सरया करै। हाँ, वो दोनों बात है आड़ै। देखो, एक तरफा है डिग्री, जो आपकी सोच है ना, वो एक तरफा है। लेकिन दोनों तरफ है ना। हाँ, हाँ। वो ले भी सै, दे भी सै। हाँ जी। वो भी तो किसी की धी बेटी उसका भी तो है ना। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हैं? बिल्कुल, बिल्कुल। ये व्यवहार में और परमार्थ में पंडित जी ने कोई कमी नहीं छोड़ी। धी बेटी नै लिए दिए बिन के सरया करै। देना भी पड़ेगा, लेना भी पड़ेगा। हाँ, सही बात। ये हुई ना बात। समझ में? ये हुई ना बात। हैं? जी। आड़ै व्यवहार में हम लेते भी हैं, देते भी, एक तेरे ताईं दे देंगे और फिर इस धोरै लेंगे। भाई, एक तरफ से हमने भी तो लेना है। म्हारे गाम में प्रोग्राम हो रहा था और ये मास्टर सतबीर सिंह आ रहे थे। वो ताराचंद का किस्सा लाग रहे कहण, या बात कही ना जब, आड़ै एक आदमी अड़ गया। बोले, "मास्टर जी, या बात गलत कह है।" अच्छा। भाई, धी बेटी नै लिए दिए बिन के सरया करै? भाई, धी बेटी को देंगे, उससे लेंगे। यो सवाल एक तरफा डिग्री। एक तरफा जी। तो मेन बात, मतलब, फिर मास्टर जी नै भी वा उलझा ही करया, खुलासा नहीं करया यू वाला। हाँ, मास्टर ने ना उत्तर दिया। अक भाई, या बात है, आड़ै या कह रखी है। न्यू कोन्या है भाई, अगली ले भी अर दे भी है, दोनों काम करै। दोनों बात करै। हाँ, हाँ, बिल्कुल ठीक है। करनी पड़ेगी। मजबूरी है उसकी। जी। व्यवहार काल में मजबूरी है। और देख, परमार्थ काल में भी पंडित जी ने गजब कर रखा है। इसी को परमार्थ काल में भी। जी। धी बेटी नै लिए दिए बिन के सरया करै। परमार्थ में त्याग और राग दोनों जरूरी हैं। त्याग यानी वो अनधिकार का, अनित्य चीज का त्याग, जी। उससे बैराग, ये जो शास्त्रों में कुछ थोड़ा मोटा जानता हो ना, उसके लिए है बात। ठीक है, बात बिल्कुल सही। अनजान के लिए नहीं। जी। साधन चतुष्टय में नित्य अनित्य का विवेक और वैराग। जी। वैराग नाम त्याग का। और नित्य का ग्रहण और अनित्य का त्याग। इसको कहते हैं राग और द्वेष। जी। और तितिक्षा, इच्छा और उपरति फिर। धी बेटी नै लेण दे बिन के सरया करै। और भाभी नणद। देवर नणद। देवर भाभी। देवर नणद हंसे खेलते फिरया करें, हंसते खेलते फिरया करें। देवर नणद का के काम? देवर भाभी का भी तो फिर यार। देवर नणद का भाई हो है। लेकिन आड़ै म्हारै भी याद ना आ रही पूरी। मतलब वो बच्चे करके दिखाए ना जी, छोटे हैं तो बच्चे बराबर हैं भाई, हंस खेल रहे हैं। आप कुछ और कहना चाह रहे हो इसमें? देवर नणद हंसी खेलते फिरया करें। हाँ, मतलब बच्चे करके। अरे ये बालकपण में गाया करते, ये बुढ़ापे में भुगतान करना पड़ रहा है इनका। ऐसा नहीं है। देखा, अगली लाइन है ना जो, वा पूरी है। करया करै सै लाड नणद नणदोई के। हाँ जी। या तो पूरी है। जी। या तो है पंडित जी की, पर ये देवर नणद हंसी खेलते फिरया करें, हंस खेलते फिरया करें। भाई, पता नहीं यार, दिमाग पहुंचा नहीं मुझे, और बैठी भी नहीं है। देखां, फिर दिमाग घुमावांगे जब। चलो, इसमें फिर हम दर्शकां के लिए भी छोड़ें या बात। अक भाई, इस लाइन का के आड़ै हो सकै है। हाँ, हाँ। वो अपनी बुद्धि पर जोर गेरें। हाँ। और हमने भी देखो भाई, नणद नणदोई आली तो बात आ गई तीसरी लाइन तो। जी। पर या दूसरी लाइन जो सै ना, जची नहीं। चलो फिर म्हारे दर्शक भी इसमें मार्गदर्शन करें जी म्हारा। हाँ, चलो। ठीक है बात।